एकवीस वर्सां फाटीं पिटराच्या जिवितान खुशाल काय आयली. काजार जावन रोकडीच वर्सां भितर खोशेची खबर मेवली. दोगांयनी देवाक केलेले मागणे गरज देवान आयकली. दोगांयची काळजां तुमची मुरगोटली, तुलमोतोगोस तुमगेर जोवली. पलानी एलिस्टर तुमची पोळां दोगांयकूय 21 वर्सां बोता. इतलीं वर्सां देवान तुमकां राखली, देवाक तुमी दिन वाचता. बोरी मामा डाडा दिल्या तुमकां, पल एलिस्टर देवाक आर्गां दिता. मोगाळ बाबोयन पावो केल्या, जॉयस्टन देवाक वाकांटा. गरीबसाण कितें पळय ती पिटरान जिवितान जायती चाखल्या. देवाचो तुमकां सोदां जाय तोच मोग देवाक सोदां चिंतकोन रावल्या. देवाचेर तुमी केन्ना शीण करूंक ना, देवाची खुशी केल्या. ताकाच लागून आख्खीच फामील तुमची युकेच्या देसान पावल्या. युकेच्या देसांत पावोन तुमी देवाचो वार सोदांच नेटान केलो. पिटर तुवें देवाचो वार मोगान केला, बरो फुडारी जालो. भुरग्यांकूय तुमी तुमच्या सोदांत देवाचो मोग करूंक शिकयलो. देवाचो वार फुडें वताना भुरग्यांनी सांगात दिलो. एलिस्टर तुमी मोगाल घालती तुमचो स्वभाव. शिंगपाक तुमी दोगांय कोरेंच हुशार, हातून मात पूण ना दुबाव. मामा डाडान दाखयल्या रस्त्यार चोलात, काळजाक तांच्या घालना कांगाव. फुडलें जिवी तुमचे रितेकीन सारात, म्हणून सोदांच देवा पाव. पलानी एलिस्टर तुमी दोगांय बऱ्या मार्गार चलपाक हें मोतीन दवर. देवाचेर सोदांच विस्वास दवरात, देव बरेंच एक वावती सोद. जिविताची चावी रातान पडल्या, हे चावेचो दोगांय बरो उपयोग कर. पोरवी तो चिंतना मोनान हाडून जिवीत तुमचें फुलांनी भर. देवाक मानता तोच मेन जिवीत जिवोन, जिवीत तुमचें फुलांनी भर.